माड़ो में कतनो सुंदर दुल्हा चल जाए हैं, रउआ कतनो सुंदर चल जाए बारात लेके, चाहे हम नहीं घर है कि हुआ जाओ कतनो सुंदर दुल्हा लड़की के ब्याह में, ओटी पटी के मेहरारू कतनो सुंदर हो तो फीस निकाल दिली सब ठीक बात नहीं अखिया भवा ताकत नकिया बोल बा मजा दावेला थावे चल जाई देखो कि में लोग आपन नहीं खे देखो लड़की कहता लो कि ना लंबाई कम बस 5 फीट बिया आज ये देखे गोल बड़ी उनकर देख ल लंबाई तो दुल्हन के हे पर ले बड़ी वो अपन लंबाई नहीं की देखत दुल्हन कहता कि तनी सांवर पड़ती है उनका मुंह कर तकबो तो फेयर एंड लवली लगावला के बादो ना बुझाई कि कुछ लगौले बड़ी कि सदा शादी बड़ी एबारे के समय हुए बा अपन बलतोड़ बहुत था ओकरा के चादरा से तोप लो दूसरा के फुंसी देखत कह के भैया इलाज करा लो बाद में डेंजरस हो जाई उहे समय बा एबारे अपन नहीं खड़े के दूसरा के देखे के बा बहुत बहुत हंसी मजाक होला बोतल हो का करे ससुरारी अनेक अनेक गीत गावले खाए के पूरी तक घिंचला तरकारी बोतल हो का करे ससुरारी पढ़े के प्राइवेट तो पढ़ला सरकारी हो गए गावे लो बाकी माड़ो के माहौल बदल जाला तो कन्यादान के विधि होला न वैसा गीत गावली से औरत हमने के यहाँ कि दूसरा गांव में माइक सुनात होखे कोनो काका चाहे काकी खाए बैठल हो तो खाना टार दिलो वो लोग के अपना बेटी के कन्यादान याद पड़ जाला बेटा का भी हमें तो खुशी खुशी गईल दुल्हन लेके अइल कि वो आदमी से पूछा जी खेत बेच के दहेज दिल बड़े अपना खून पसीना से सींच के जना बेटी के सियान कोइले वो बेटी के सर्वदा खातिर दे दे शादी के बाद लड़की रिश्तेदार हो जाली सब नैहर जेबो करी तो ओकर हक ना बनी कुछ बोले गावे लालू और सही जाने की हई लड़का हमारे संगे जात रहे दिल्ली प्रोग्राम में हई हो रहले रनिए के दिमाग के 2 गो औरत लो चढ़ल के हुए औरत बा लड़की अपन उम्र कम बतावेला एगो 70 साल का रहे एगो 60 साल का मेकअप कोइलर ली सब 70 वाली से पूछती है 60 वाली बहन जी आपका उम्र 70 वाली कहते कि यही कोई 35-36 आधा खा गए अब 70 वाली पूछती है 60 वाली से आपका उम्र कहते मेरा भी मार्केटिंग मैनेजर हूँ थोड़ा घूमने से झुरियाँ पड़ गई हैं 29-30 अब हे लड़का सब बर्दाश्त होता बोली जवाब देवे में ऊपर सुतर है रिजर्वेशन में धड़ाक दे नीचे गिर के लागल रू है तो दोनों कहले से कि तुम क्यों रो रहे हो तो कहता कि मैं अभी अभी जन्म ले रहा हूँ मुझे दूध की जरूरत है सन के हमने के दवाई ते ही बड़े हमने के आधा उम्र खैनी है जा अते कुल खा गई हमने के आधा खैनी है जा वही बेग में के चैन खोल के नीचे से फाड़ के मुड़ी लगा दे रहा है मैं भी आ रहा हूँ आप लोग हमारा